आज आपने इतिहास रो एक बहुत बढ़िया किस्सो हुणाऊं, जिको किस्सो बतावे कि वास्तव में निस्वार्थ दोस्ती केड़ी वे। ओ किस्सो है एक आसानंद जी, आसो जी मोटा कवि हुआ है और आसो जी कवि हुआ है भादरेस, बाड़मेर में एक भादरेस गांव है ओतला। और बीजो ये कहानी रा मुख्य किरदार है वो है बागा कोटड़िया, जिको कोटड़े रा सामंत हुआ है। ये कहानी री जिको पृष्ठभूमि है वो या है कि जोधपुर रा राजा मालदेव, मालदेव री शादी हुए जैसलमेर रे लूणकरण री राजकुमारी उमादेव। उमादेव मालदेव रो विवाह हो जावे और विवाह री रात ही मालदेव जी एक कोई दासी वे उमादे री, वो दासी रो नाम है भारमली। तो मालदेव जी हो सके दारू वारू थोड़ो पियोड़ो वे और उमादे आपरी दासी ने कहे कि भाई हूँ तैयार वैयार हो रही हूँ, जिके थे जाए राजा ने थोड़ी कोई नाश्तो चाय पानी कराओ। तो भारमली नाश्तो चाय पानी कराण जावे तो मालदेव जी शायद नशे री अवस्था में उवे दासी भारमली भेळा अवैध संबंध बणा दे। ये बात री जानकारी जदी उमादे ने लागे तो उमादे मालदेव नाराज हो जावे और ता उम्र मालदेव नाराज रहे, लेकिन मालदेव री मृत्यु रे बाद मालदेव रे हाथे सती हो जावे। उवे उमादे नो आपी इतिहास में रूठी रानी रे नाम में पहचाना। लेकिन मालदेव जी रे मन में केत न केत तो भारमली बैठ जावे और भारमली रे प्रति उणरे मन में थोड़ो एड़ो प्रेम बैठ जावे कि मालदेव जी कदे ही वहता रे म्हारी भारमली, अरे म्हारी भारमली करता रहे। पछे मालदेव जी ने ठा पड़े कि भाई भारमली आजकल केत है, तो भारमली तो वो टाइम जैसलमेर वे, लेकिन भारमली तो भारमली वे। भारमली पहल तो मालदेव जी माथे डोरा घाले, जदी मालदेव जी जोधपुर पर जावे तो भारमली जोधपुर रे लूणकरण रा जिको पुत्र वे, उणरे माथे डोरा घालना स्टार्ट कर दे। तो दे लूणकरण रे पुत्र री जिको पत्नी वे, वो वे कोटड़े री धियारी, वो भाई वे बागा कोटड़ियो, डकैत भी वे न कोटड़ा रो सामंत भी वे। वो बागा कोटड़ियो ना संदेशो पहुंचावे कि भाई म्हारे जिको आ दासी है, ए दासी पेल तो म्हारे नणंद रो घर ये उजाड़ करियो, हमें ये री नजर म्हारे माथे है, ए म्हारे धणियो ना भी भाई डोरा डाले है। तो बागा कोटड़िया ने कहे कि बागजी थे आओ रा न ये भारमली ना एथूं कीकर करे लेरा जाओ न, तो म्हारो जिंद छूट जावे। तो बागा कोटड़ियो आपरी बहनों ने कहे कि भाई हूँ आई लारो, जिके टाइम हीख देण आओ न, वो टाइम थे मत आया न, थे उवे दासी ने आगे कर दिया। तो बागो आवे आपरी बहनों मिलण हारू जैसलमेर, और एक दो दिन रुके न बागो जाण आलो हुए, जदे बागजी कहे कि भाई हमें हूँ जावां न आपरी बहनों ने पेल कहेड़ो हुए। जदे बहनों खुद तो आवे कोनी, भारमली ने कहे, तू हीख दे री आ, मैं थोड़े काम में व्यस्त हूँ। तो ज्यों ही भारमली सीख देण आवे, बागो कोटड़ियो शरीर में बहुत ही ताकतवर आदमी वे, ऊंट माथे चढ़ेड़ो न घाते बार भारमली रे बूकिए में हाथ न भारमली नो ऊंट रे माथे न ले उठूं तबड़को, तबड़को सीधी कोटड़े। और कहे कि कोटड़े और जैसलमेर रे बीच में आते आते भारमली ना बागे हूँ प्रेम न बागे ना हो जावे भारमली में प्रेम। और पहले ही मैं आपने बताया कि मालदेव भी भारमली रे प्रेम में बहुत आसक्त हुयोड़ा वे। मालदेव ना पतो लागे कि भाई भारमली केत है आजकल, तो भारमली तो के बागे कोटड़िए गोडी है। हमें मालदेव लागे कि बागो कोटड़ियो, कोटड़ा हुए टोणे, जोधपुर मारवाड़ रे अंतर्गत ही आती। तो के हमें म्हारे खुद रे सामंत गोडी हूँ कीकर कहूँ कि भाई हम भारमली मने पाछी दे। तो के भूंडो लागे, लागे भाई तो मोटो राजा एक दासी रे कारण सामंत हूँ झगड़ो करे। जदे मालदेव ना ठा पड़े कि आसो जी रे न बागजी कोटड़िए रे बहुत बढ़िया संबंध है। जदे मालदेव आसे जी ने कहे कि थे जाओ और म्हारे वास्ते भारमली ने ले आओ, भारमली टाल भाई म्हारो तो मन ही लागे कोनी। आसो जी कहे कि महाराज की छोटी मोटी बात वास्ते एड़ी बात करनी, हम हूँ जाऊँ भारमली रो कहूँ बढ़िया को लागे, ठीक है, थे मोटी मारवाड़ रा नौ कोटि रा नाथ हो, ठीक है, एक दासी रे वास्ते के ना थाना जाणो ही पड़ेला। तो आसो जी के भाई ठीक है राजा थारो आदेश है तो जाऊं। आसो जी जावे कोटड़े और आसो जी रे और बागे जी रे बचपन में ही बहुत प्रेम हुए। वो जावे जदे बागो जी आसे जी री बढ़िया तो करे चाकरी और जोरदार चाकरी करे, उणरो मन राखे। और वो तो वास्तव में आसो जी देखे कि भारमली रे और बागे कोटड़िए रे बीच में बहुत बढ़िया, हमें उणरे बीच में बहुत सच्चो प्रेम है। जदे आसो जी वो तो बात ही करे कोनी कहीं कि भाई मनो भारमली नो राजा लेण हारू मिलियो है कि ना। आसो जी कई महीनों भर रुके, बढ़िया चाकरी करे, उणरी बागजी न भारमली भी ने बढ़िया करे सेवा। आसो जी बिना कोई बात करे पाछा आवे। मालदेव के की वो कहीं कोनी, कहना म्हारे बात हुई कोनी। ये बात ना 4, 5, 6 महीना बीते बा, जदे आसो जी ने पाछी याद आवे कि मैंने घणा दिन हुआ रा, 6 एक महीना हुआ रा, पाछो जाए बागजी गोड़ी जाए आऊं, बागजी रे समाचार ले आऊं। पेल सोशल मीडिया तो होतो कोनी, बीच में बागजी री हो जावे मृत्यु और भारमली बागजी रे भेळी हो जावे सती। ये मतलब भारमली और बागजी रे बीच में प्रेम तो भैया वास्तव में सच्चो होतो। हमें आसो जी जावे पाछा कोटड़े, कोटड़े जावे तो देखे, ओहो, के ठा पड़े के बागजी तो स्वर्ग सिधारिया पा। और ए हुन्नो वे, आसो जी खुद विरह में कहे कि भाई पागल हो जा। इतो उवां रे बीच में, उवां दोयां रे बीच में, बागजी कोटड़े रे आसे रे बीच में सच्ची दोस्ती हती। और उवे में पछे आसो जी एक भी दोहो बागजी रे अलावा केरो ही नी कह्यो। पहले तो आसो जी घणा ही उमादे भटियाणी रे कवित्त लिख्या है, घणी रचनावां करी, लेकिन उवे दिनों पछे आसो जी कदे भी बागजी रे अलावा केरो दोहो नी कह्यो। बैठते बैठते केवल बागजी रा दोहा। आसे जी रा बागजी रे माथे कई दोहा प्रसिद्ध है, जैसे हूँ आपने दो चार दोहा हुणाऊं कि जहाँ तरवर तहाँ मोरिया, जहाँ सरवर तहाँ हंस, जहाँ बागो तहाँ भारमली न जहाँ दारू तहाँ मंस। कि जेत बागो वेला, भारमली भाई ओत ज वेला, उवां दोयां रे बीच में सच्चो प्रेम है। भले एक आसो जी कई दोहा है, जो मैं भले हूँ आपने प्रसिद्ध कई दोहा है, उवां रे बारे में बताऊं कि बागे बिन कोटड़ो लागे यूं अहडो, जानी घरे सिधावियां न जाणे मांडवो। के बागजी रे बिना कोटड़ो एड़ो लागे ज्यों जान पाछी जावे जदे खाली खाली टेंट केड़ो हुवे। और बागजी के, के हाठे पड़ी हड़ताल, चतरंगिया चाले रया, करसण करे कलाल, बिकरो भागो बागजी। के बागजी थे गया, उवे पछे दुकानों, ए बाजार सब खाली हुयोड़ा पड़्या। कस्तूरी झंकी बई, केसर घटियो आग, सब वस्तु सूंघी थई, गयो बटाऊ बाग। के बागजी थे गया हो न पछे कस्तूरी जिको मेन मेन जिको चीजों हते, जिको री बाजार में मांग हती, वो हैंग मांग घट गई। तो कुल मिलाए आसो जी केवल बागजी रा दोहा के, बीजे केरे दोहे रो नाम ही नी ले। ये बात री जानकारी अमरकोट रे राणे गोडी पूगे। अमरकोट रे राणे ने कोई कहे कि भाई, के राणा, हे कोई चारण कवि है जिको नाम है आसो जी, वो केवल हेके आदमी रा दोहा के, बीजो केरो नाम ही नी ले। अमरकोट रे राणा के ना रे, कोई चारण कूड़ो वेला हो, पइयों वाले लालच में करतो वेला। मिनख के ना ना, उवां रो बागजी रे प्रति बहुत सच्चो प्रेम हतो। के ना ना, कोई सच्चो प्रेम कोनी है, थे मारे लेर आओ, हूँ इने साबित कर देई। जदी अमरकोट रो राणो आसो जी ने बुलावे अमरकोट, और आसो जी ने कहे कि भाई थे बागजी रा दोहा कहणा रुको। आसो जी कहे कि देखो, मैं यों है कि प्रेम हतो, बे भाइयों जेवा हता, हमें मारो बेली वो गयो है तो मनो केवल उए री विरह आवे, बीजो केरी विरह आवे है कोनी। अन मेरे उए री आवे तो हूँ दोहा उए रा कई, बीजो रो कहणा रुको। जदी अमरकोट राणो कहे कि हूँ थोने एक ऑफर द्यूं, थे 24 घंटा में जिके में आठ जो पहर है, वे आठ पहर यदि थे बागजी रो नाम नी लियो, तो हूँ थोने 800 स्वर्ण मुद्राएं देईला, हेके पहर री 100 स्वर्ण मुद्राएं देईला। आसो जी कहे कि देखो भाई, म्हारे मोंडे में तो बागजी रे अलावा बीजो कोई निकले कोनी। अन हूँ प्रयास भी करी लां कि आठ पहर हूँ बागजी रो नाम नी ल्यो, तो भी म्हारे मन में तो उवां रो वर्णन वेला, बीजो केरो वे कोनी। जदे घणा बैठा हुए तो आसो जी के ठीक है, हूँ प्रयास करी लां, इये बतो तो म्हारे गोडी है कईं कोनी। तो के ठीक है, करो प्रयास। आसो जी ने बेहाड़े चारों तरफ, जिको भी उवां रो आदमी उवां ने कह दे ध्यान राख्या, आठ पहर तक इयों बागजी रो नाम नी लेणो है। ज्यों ही एक पहर बीतण आलो है, आसो जी रे मुंडे में बागजी रो कोई न कोई दोहो निकल जावे। ज्यों भले एक पहर बीतण आलो है, भले दोहो निकल जावे। यों करते करते हात पहर निकल जावे। आसो जी रा भेळा ही कोई परिवार वाला आया हो के अरे बाप जी, एक पहर तो कंट्रोल करो, कम से कम 100 स्वर्ण मुद्रा तो ल्यो पे। आसो जी के प्रयास कर रहे हो, लेकिन म्हारे मन में बागजी रो नाम आवे, बीजो केरो आवे है कोनी, की करो थे बताओ। ज्यों ही रात रो अंतिम पहर सुबह होण आली वे, जिके एक कूकड़ो, जिके ने आपी को मुर्गो, ओ सुबह सुबह बांग दे, मुर्गो बोले, और उए रे बोलते ही आसो जी रे मन में लास्ट दोहो है, ओ भी निकल जावे कि कूकड़िया क्यों कुरलावियो न ढलती मांझल जोग, का तिन्ना मिन्नी झोंपियो, का बागे तणो वियोग। कि हे कूकड़लिया, थू क्यों यों रड़े करे, यों डाडो करे? भाई, का तो तन्नो कोई बिल्ली जाई पकड़ियो है, तू बिल्ली रे कब्जे में आयो है, का थने भी म्हारे ज्यां बागे रो वियोग है? और अंतिम पहर रो लास्ट दोहो हुणते ही अमरकोट रो राणो भी कहे कि भाई बागजी रे आसो जी, थोरे मन में जो प्रेम है, दोनों रे बीच में वास्तव में सच्चो प्रेम है। पछे कहे कि बागजी तो कहे गया पा, अमरकोट राणो कहे, हओ, हमें थे म्हारे गोडी ज रो पा। आसो जी कई दिन तक अमरकोट रे राणे गोडी रहे, लेकिन अमरकोट रे राणे रे दरबार में रहने रे बाद भी आसो जी केरी बात करे तो केवल बागजी री, दोहो कहे तो बागजी रो। अमरकोट रे राणे रे पूरी महफिल में, पूरे मंत्री परिषद में कई जणा बैठा हुए, बारला कोई राजा ही आयोड़ा हुए तो आसो जी बात करे तो बागजी री। तो अमरकोट राठौड़ कई बार लागे कि माटी खाओ म्हारी बाजरी न हाजरी बजाओ थे बागजी री, बखाण करो बागजी रा। ते अमरकोट राणो कहे कि माटी चारण सच्चे मन में कहे, चलो रहण दियो। फिर भी कई बार कदे कह दे कि माटी की घड़ी घड़ी बागजी रा बखाण करया करो, कदे म्होरा ही करो न, म्होरी भी तो बात करो। एक दिन अमरकोट रो राणो न आसो जी बिने कोई तालाब में नहाण जावे, हिनोन करण जावे। आसो जी समझदार बहुत वे, लेकिन आपरे दोस्त रे विरह में जरूर उवां रे विरह रा ही दोहा गावे। जदे तालाब में जा नहाण जावे तो आसो जी पेल पा आवे बाहर तालाब हूँ, अमरकोट रो राणो तालाब रे में हिनोन हीज करतो वे। बाहर आए, खुद री धोती पेरे कोनी, अमरकोट रे रोणे रे जको कपड़ा वे, उवां में हाथ घाते। और ज्यां ही हाथ घाते, ज्यों अमरकोट रो रोणो महीना में कहे, अरे, अरे, बाड़ जी, की करो, की करो, की करो, ए की है, की है, की है? जदे आसो जी अमरकोट रे रोणे ने हुणावे के की के, की के, की के, के थू ए की के, की के, की चिल्लावे भाई? के की के, की के, की के न कीकर करूं बखाण, थारो म्हारो ना कियो न ए बागे तणा एनाण। के थू कहे न के बागजी रो घड़ी घड़ी नोम क्यों लो? के बागे, एक धोती हारू जको तू की के, की के करण ढूको, बागे करे थारो म्हारो नी कियो। ए बागे तणा एनाण हता। तो ए बात हती कोटड़ा राणा बागजी री, अन भादरेस रा बहुत मोटा कवि आसानंद जी या आसो जी री, और निस्वार्थ दोस्ती री। यदि आपने ये बात पसंद आवे तो सबने शेयर कर दिया और लाइक करया, अपने ये चैनल ने आगे हूँ आगे बढ़ाया। सबने राम राम, सबने जय माता जी।